अस्सलामुअलैकुम नाज़रीन, केटी न्यूज़ में भली कार माहिया काजी राबेल। हेडलाइंस टीयूं बुलेटिन में अवां खे अहम ख़बर ॾियूं त सिंध पुलिस में एसएसपी सतह ते बदिलियूं ऐं मुक़रर थियूं आहिनि। दादू ऐं खैरपुर ज़िलनि जे एसएसपीज़ खे हटाए वियो आहे। अवां खे ॿुधो त समीउल सुमरो खे दादू मां बदिली करे एसएसपी खैरपुर मुक़रर कयो वियो आहे। अमीर सऊद मक्सी एसएसपी दादू मुक़रर थियो आहे। नोटिफिकेशन जारी कयो वियो आहे। इन हवाले सां लाइन ते मौजूद आहे कराची खां मोहसिन सियाल। जी मोहसिन, तफ़सील ॾिजो। जी बिल्कुल, सिंध पुलिस में एसएसपी लेवल्स ते मुक़ररियूं ऐं बदिलियूं जेके आहिनि उहे कयूं वयूं आहिनि। दादू खैरपुर ज़िलनि जे एसएसपी खे हटायो वियो आहे। ही 19 ग्रेड जे ऑफिसर समीउल्लाह सुमरो खे दादू मां ट्रांसफर करे ऐं हिकु भेरो ॿीहर उनखे जेको आहे खैरपुर में मुक़रर कयो वियो आहे। जॾहिं त खैरपुर मां 18 ग्रेड जे ऑफिसर ज़ुबैर नज़ीर शेख खे खैरपुर मां हटाए सीपीओ रिपोर्ट करण जो हुकुम कयो वियो आहे। 18 ग्रेड जे ऑफिसर अमीर सऊद मक्सी खे कराची सीपीओ मां हटाए एसएसपी दादू मुक़रर कयो वियो आहे ऐं 18 ग्रेड जे ऑफिसर शाज़िब चाचर खे एसएसपी शिकारपुर मुक़रर कयो वियो आहे। एसएसपी फखर अमजद शेख खे एसएसपी शिकारपुर जी इज़ाफ़ी जेका चार्ज हुई उहा वापसि वरिती वई आहे। जी, वॾी महिरबानी तफ़सील ॾियण लाइ मोहसिन सियाल।